बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की। सेन जी आपाळी पत्नी ने कह्यो, हे पत्नी, केवे सेन जी सुणो स्त्री, सेवा करो संतां री, पण मैं है जको राजा रे दरबार जाणो पड़ी। महल रे मांयने राजा री चाकरी करण वास्ते। राजा रे कोढ़ री बीमारी है, मैं तो राजा रे द्वारे जाऊं, पण थने संतां री सेवा रे मांयने कदी चूक मत राखी, क्योंकि आपां रे घर संत एक भगवान को रूप हुया करे। महात्मा लिख दियो, आपो त्याग जगत में बेटा नहीं किसी से काम, वां संतां में अंतर नाई, संत केवो रे साईं राम, जिन्होंने मनड़ा म्हारे लिया। मैं तो एड़ा रे संतां रो हूँ मैं दास, जिन्होंने मनड़ा म्हारी लिया। केवे स्त्री सुणो, केवे सेन जी सुणो स्त्री, मैं जाऊं राजा ताई, तुम कामण सेवा रे मांयने रहो। बी टेम रे मांयने पत्नी कह्यो, हे पतिदेव, मैं तो जाऊं, थे जाओ संतां री सेवा रे मांयने, मन राखो थे अठे। एक घर में दो मता तो भली कांई से होई। नर नारी का एक हुए मता तो बे बैकुंठां में पावे सता। हे पतिदेव, मैं तो संतां री सेवा करूं, थे जाओ राजा रे महल रे मांयने। आ बातां रे मांयने फायदो कोनी। सेन जी कह्यो, जणा कांई करां? सेन जी घरआळी केवणे लागी, हे पतिदेव, केवे स्त्री सुणो म्हारा सेन जी, अरे सेवा करांला दोनूं नर नारी। ये राजा रूठे तो राज राखसी। ये संत दूजा थोड़ा नाई, बेदारी जरी ममता डोले। ये बिणजारी जरी ममता डोले, समझा सासो हे नाई। ये राख भरोसो राम जी रो, राम दूजा रे करां कांई। ये बिणजारी जरी ममता डोले राम। जय हो। जय हो। बोलो राम जी महाराज की। सेन जी कह्यो, जणा कांई करां? सेन जी की पत्नी केवणे लागी, पतिदेव हाची बात बताई दूं, संत लिखियो है, साच केतां डरिए नहीं, उजड़ केतां कड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, हळकी बात हुंकारो लगाजे नहीं, दान देर लारूं पिछताजे नहीं। हाची बात है पतिदेव। केवे स्त्री सुणो मारा सेन जी, सेवा करां दोनूं नर नारी, राजा रूठी तो राज राखसी, लेकिन संत रूठ्या आगे थोड़ा नहीं। राजा रूठी ना तो राज राख ले, ओ घर बार राख ले, आपां ने अठूं देश निकालो दे दे तो कोई दूसरी जगह जाता रहे। लेकिन ए संत रूठ गया तो आगे जवाब कांई दे, हैं? पत्नी बड़ी समझदार ही, पतिव्रता ही। फूली बाई भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला 7 किलोमीटर लाडनूं रोड पर बधाणो फांटो आवे, 7 किलोमीटर आगे मांझवास है रोड चालां आपां लालगढ़ बाड़सर आली, तो सजना मांझवास गांव आवे और मांझवास गांव रे मांयने मांझू जाटां रे मांयने फूली बाई भगत हुया। पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी महाराज को शब्द दियो। राजा जसवंत जी ने शब्द दियो, राजा राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। जे राम जी रो नाम नहीं लियो तो राजा सिर में पड़ेली धोबोक धूड़। बा फूली बाई बेनां ने बात लिखी, थारा पति ने परमेश्वर कर जाणो मारी बेनां, जद थाने राम जी मिल जावेगा। तो बी टेम रे मांयने सेन जी आपरी पत्नी री बात मान, अरे चोखी तरह देखो राजा री चाकरी माथे सेन जी जावे कोनी, संतां री सेवा रे मांयने रेवे। और सेन जी रे बड़ी टेंशन होगी कि अब संतां री सेवा करां, पण आ सेवा आज आज ही करो भलाई। आपां राजा रे द्वारे नहीं जावां तो काल राजा आपां ने फांसी रो हुक्म जारी कर दे। अठीने भगवान को आसन सरायो, क्योंकि सेन जी भगवान का बड़ा भगत हा। लक्ष्मी जी कियो कांई हुयो? कियो होणे कांई है, मारो एक नाई परिवार के मांयने सेन जी मारो एड़ो भगत है, आज वो संतां री सेवा रे मांयने लाग्यो है, वो राजा रे द्वारे गियो कोनी। बे धणियां का राजा काले सेन जी ने फांसी दे दे। लक्ष्मी जी कियो, थे कांई करो? कियो मने सेन जी री बेल जाणो पड़ी। तो भगवान पेर अंगर की पागड़ी, खाक रचानी गाल, सेन जी रो रूप बणार दौड़ पड़्यो गोपाल। भगवान सेन जी को रूप बणा, खाक रे मांयने रचानी गाल, और देखो राजा रे महल रे मांयने जावे है। और कांई बातां। आधी रात अरे पोर कोई तड़को, अरे सेन रूप हरि देखायो। ये सेन रूप हरि देखायो, हरि रा हाथ लग्या राजा रे। ये कंचन काया हुई सारी, मैंने जारी ममता डोले, समझा साचो है नाई। राख भरोसो राम जी रो। राम रुचार करां काई, बिणदारी जरी ममता डोले राम। जी महाराज की। भगवान देखो, आधी रात पोर को तड़को, सेन रूप हरि दे धारियो। भगवान सेन जी को रूप धार खाक रे मांयने रचानी घाल। आधी रात पोर को तड़को, सेन रूप हरि दे धारियो। हरि का हाथ लग्या राजा रे जणा कंचन काया हुगी सारी। राजा साहब कने गया, राजा साहब के रस्सी पड़े है, सेन जी मोड़ा कला आया? भगवान सेन जी को रूप धारियोड़ो, कियो मोड़ो तो हुग्यो थोड़ो घणो। कियो राजा साहब, आपरे दर्द कठूं हुवे? सेन जी काई बताऊं, दर्द तो अठूं ही हुवे, अठूं ही हुवे। अबे तो आ बीमारी मरी छूटी। सेन जी, भगवान सेन जी को रूप बणायोड़ो। अब सजना होळोळे अठूं हाथ लगाणो हरू करियो, राजा री एकदम हाथ लगाते काया कंचन होगी है। राजा री काया कंचन हुई, राजा रे कई सालां री नींद ही, राजा ने निर्भय नींद आई गई है, क्योंकि रोगी आदमी ने कदी नींद कोनी आया करे। अब सजना भी कोढ़ जेड़ी बीमारी हुवे जणा काई नींद आवे है। अब देखो भगवान को हाथ लाग्यो, कोढ़ एकदम रड़ी होगी, एकदम शरीर काया कंचन हुई है। राजा साहब ने निर्भय नींद आयगी, भगवान बठूं अलोप हुया है। अठीने हवा घंटो दिन चढ़ गयो रे, हलकारा उडीकते रह गया, कियो ए राजा भाई, तड़के 4 बजे बोबाळा हरू कर दे, आज हवा घंटो दिन चढ़ गो, बात काई? हो सके राजा को आज ढोलिये रे मांयने हास निकल गो। और एक बात और है राजा साहब, सेन जी ने आपरा घणा मानता, सेन जी रात आया भी कोनी। हालो आपां जार निकतो करो राजा साहब रे काई हुयो। अब भगवान घणो ही सेन जी को रूप धार आया, लेकिन सजना काया का है भाग, भाग बिन पाया नहीं जाता, बिना नसीब के तोड़ के भी फल खाया नहीं। भगवान के दर्शन को हरेक थोड़ी कर सके सजना, काया का मोटा भाग हुवे वो भी कर सके। अब देखो हलकारा जार काई केवे, हरे हरे करता रामा, अरे बोले हलकारा, अरे अजे राजा उठिया नाई। ए बेगा रे जावो, बिलम मत लावो। ए दिन चढ़ गयो कारण काई। बिणजारी जरी ममता डोले ना। जाओ। हे बिणजारी जरी ममता डोले। हे समझा रे सांचो हे नाई। राख भरोसो राम जी को। राम रुचा रे करां काई। बिणजारी जरी ममता डोले राम। बोलो राम जी महाराज की। हरे हरे करता बोले हलकारा। अजे राजा उठिया नहीं, बेगा जाओ, बिलंब मत फरमाओ, दिन चढ़ गयो, कारण है काई? राजे सेन जी भी आया कोनी। हो सके राजा रो पक्को हास निकल गयो आज। एक हलकारो जार देखिया तो राजा साहब खर्राटा भरे नींद। मन में विचार कियो रे, ए राजा, 4 बजे तड़के उठ बोबड़ा हरू कर देता जका आज इतनी निर्भय नींद कीकर आई? हलकारो जा, रजाई ने थोड़ी पकड़ हलाई रे, राजा साहब जाग्या। ओहो, जागते आपरे हाथां कानी देखियो और पगां कानी देखियो तो सज्जना कोड ओढ़ हगळी मीचोड़ी। राजा साहब कियो, आ कृपा हगळी सेन जी री है। अब देखो, राजा हलकारा ने कहवण लागा, रे हलकारा, राते बारी किरी ही? अरे केवे राजा सुण हलकारा, अरे राते बारी किणरी? ये कुण रे भगत ने बेगो बुलावो, मैं सोचूं देऊं काई। हे मिलदारी जारी ममता डोले, समझा सांसो हे नाई। हे राख भरोसो राम जी रो, राम रुझार करां काई। मिलदारी जारी ममता डोले, समझा सांसो हे नाई। जाओ। बोलो राम जी महाराज की। राजा साहब एकदम उठ र कियो रे हलकारा। केवे राजा सुण हलकारा, राते बारी किरी ही? उण भगत ने बेगो बुलाओ, मैं सोचूं दऊं काई, हूँ बीने कीं न कीं देणी चाहूँ। हलकारे ने ध्यान पड़गो के राते बारी सेनजी री ही रे, सेनजी राते आया कोनी, राजा साहब है रीस में। जणा केवे कीं न कीं दऊं, आज काम ठीक हुई। सेनो इता दिन पंच घणो बणतो, क्योंकि सज्जना जगत के भगत के बैर हुया करे। आज सेनजी री मौत पकी है राजा, आज बुलावे इरो मतलब फांसी। हुक्म जारी करी। हलकारो कोड कर देखो, रुको राजा साहब, रात बारी सेनजी री, हूँ बुलाण ले रहा हूँ। कियो फटाफट बुलाण ला, मूं ढबीजे कोनी, मने बीने कीं न कीं देणो है। हलकारो बड़ो राजी हुयो के आज आपणे ठीक है। हलकारो दौड़्यो दौड़्यो गयो। अब हलकारे ने आवता देख सेनजी भी मन में विचार कर लियो के रात आपां रे राजा रे बारी ही, राते आपां गया कोनी, आज हलकारो दौड़्यो आवे, इरो मतलब आज आपां ने फांसी या घाणी रे मांयने राजा घाल पील दे। अब सेनजी ने ध्यान कोनो के आपां री बेल भगवान खुद आया। हैं? भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। एड़ी भक्ति कोई मत करजो भाया, जग में हो जावे हंसी। अंत समय में जबड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। ऐ दिसत को बुगलो ऊजलो रे मन मेलो भाई, आंख मीच मुनि जन भया रे बैठा बैठा मत जाने गटकाई। एड़ी भक्ति मत करजो भाई रे, जग में हो जावे हंसी। अंत समय में जबड़ा मारेला, देवेला गले में मोटी। ई वास्ते सजना, भगवान का भजन हमेशा करो तो भाव करो, क्योंकि भगवान भूखो है तो सजना भाव रो भूखो है। भगवान देखे तो कोई भोजन ने नहीं देखे, क्योंकि भगवान देखे तो भगत को भाव देख्या करे। आपां होचां के वो तो चमचम चढ़ावे, आपां चढ़ावां मखणा, ईरो मतलब है भगवान चमचम वाले की सहाय ज्यादा करे। आप कदी विचार नहीं करो। भाव बीं कने है तो सजना, मखणा चढ़ावे तो ये भगवान है जको घणा ही राजी है। अब चढ़ावे घणी चमचम है, पेट रे मांयने कतन्या है तो सजना, पर चमचम ही कार्य करे कोनी। हैं? हमेशा भाव शुद्ध, भगवान भूखा भाव रा। क्यों के दुर्योधन भगवान रे वास्ते अनेक मिठाइयां बणाई। केड़ी बणाई याद राखजो, लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ो, दाल दालमियो, रोटो, फुलका, चावल, माही मिली, सीरा समूंदी, ख्वाजा लपसी और खिचड़ी पुरस धरी, खीर खांड मगध मालपो, हाडी तीन आटा की जलेबी तैयार करी। पांच पांच की सब्जियां बणी, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, गाजर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, चंदुलियो दाल, चणा की हाल, ककड़ी की हाल, पालोल फली, फटकणिया, मूला, पाना गोभी, सोंगर खाटो सोग फली, तो ही दुर्योधन की गिरे कोनी टली। एड़ी मिठाइयां, एड़ी सब्जियां बणार भगवान ने कियो, रे कानूड़ा, उमर में गुजरिया का परूंजा फोड़िया, थने एड़ो कठे भोजन हाथ आई, भोजन कर ले। भगवान कियो, थारे घर भोजन करूं कोनी। कियो, क्यों? कियो, थां कने अभिमान है। तो जठे अभिमान हुवे मैं बठे भोजन नहीं किया करूं। भगवान छोड़ जावण लागा, दुर्योधन कियो, कानूड़ा भोळो करड़ो, इतो भोजन छोड़ अब जाई कठे? कियो, मैं जाऊं भगत विदुर के घरे। विदुर जी रो नाम लियो। दुर्योधन कियो, महाराज, वो तो दासी को पुत्र है। भगवान कियो, म्हारे वास्ते कोई ऊंच है, कोई नीच है? सब घट मेरो राम जी, खाली घट ना कोई। जिस घट से सुमरण करे हरि, तां घट परगट होई। जाति कुल रो कारण नहीं, सिवरे जांरो है साईं। सिवर सिवर नर बे भया, भगवान परगट्या दो देह रे माई। आ राम धड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आय। इण मांयने ऊंच नीच को कारण नहीं, इने भायां जीते जको ही ले जाए। दुर्योधन कियो, महाराज, थे तो फिर भाव रा ही हो। भगवान कियो, बिल्कुल, मैं भाव रो भूखो, मैं भोजन को भूखो थोड़ी हूँ। भगवान दुर्योधन की मिठाइयां छोड़ और केला का छौंका र हाग रोटी भगत विदुर के खाई। ऐसे भगवान है, भाव का भूखा है। तो देखो हलकारो जावे, दौड़ियो दौड़ियो जार सेन जी ने केवे, और कांई केवे, अरे जाय हलकारो हेलो ई मारियो ई। वाह, ओके, वाह। बोलो राम जी महाराज की। जार हलकारो हेलो मारियो, सेन भगत घर में है कांई? राजा सेन जी ने रावळे बुलावे, राजा तूठे के मैं दऊं कांई? सेन जी ने पक्को विश्वास हो गयो कि आज मौत पक्की है। राजा के देऊं कांई, देर कांई दे, आ पक्की है, राजा मौत दे आपां ने। अब देखो, सेन जी रे घरे संत आयोड़ा, सेन जी रे आंख्यां रे मांयने आंसू आयगा। ए संतां, थारी सेवा करी। सेन जी ने कोई जाणे रो गम कोनी हो। सेन जी ने गम केणो के थोड़ी देर संतां री और सेवा करता। हाँ? हे सेन जी, थाने चालो, राजा बुलावे है, राजा तूठे कीं न कीं आज राजा थाने दे। सेन जी कियो, दे जको तो मने ध्यान है। या तो घाणी रे मांयने घाल पी ली, या दे फांसी, इरे मांयने 11:45 है कोई नहीं। अब राजा देखो, अठीके अठीने सेन जी देखो, कांई राजा रे द्वारे रवाना हुए, बी टेम रे मांयने सेन जी पाछा आर संतां ने कहणे लागा, हे संतां, एक बात म्हारी सुण लो। के कांई? केवे सेन जी केवे सेन जी, सुण लो नी संतां। अरे मैं जाऊं राजा ताई। ये जीवता रिया तो पाछा आय मिलांला। नहीं तो मिलां सरगां माई। बिणजारी ज्यांरी ममता डोले। ये समय जारे सांसो है नाई। ये राख भरोसो राम जी रो, राम गुजार करां ताई। बोलो राम जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, जयकारो लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। अब देखो, सेन जी पाछा मुड़ संतां ने कियो, हे संतां, केवे सेन जी, सुणो म्हारा संतां, मैं तो जाऊं अब राजा ताई। संतां जीवता रिया तो पाछा आय मिलांला, नहीं तो मिलां सरगां रे माई। के तो राजा जीवतो छोड़ दे जणा तो मैं पाछो आर थाऊं मिलने हूं, थारी और सेवा कर लेऊं, नहीं तो सजना ओ पाछो मिलणो संतां हो या पर सरगां रे माई। संत कियो, आ कांई बात हुई? महाराज, हाची बात बताऊं, थे आया जक दिन मैं जावे हो राजा रे चाकरी माथे कानी। पण मैं मन में विचार कर लियो के राजा रूठी तो राज राखसी, लेकिन ए संत रूठ्या, ए संत भगवान को रूप हुया करे। आंरी सेवा नहीं करी, ए रूठगा तो आगे भगवान के घर ठौड़ नहीं। मैं थारी सेवा रे मांयने रह्यो, राजा रे बठे सेवा करी कोनी, जणा आज राजा हलकारे ने भेज्यो मने बुलाण वास्ते। अब मैं जाऊं राजा रे महल रे मांयने, या तो घाणी रे मांयने घाल पी ली, या फांसी दई। राजा जच जावे तो कांई ठा छोड़ ही सके, बे धणियां का राजा है, सूता शेर जंगल का राजा, उसे जगाना ना चाहिए। राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। इतो शब्द कियो, संत कियो, सेन जी कांई बात करी, थे म्हारी सेवा रे मांयने रिया हो। यदि एक बात म्हारी सुण लो। के कांई? तो वे संत कांई केवे, संगति करजो संत की प्राणी कांई नुगरां सूं काम, नुगरो ले जावे नरग में, संत मिलावे राम। संत मिलावे राम ज्ञान री जाजां चाढ़े, दे अपणा उपदेश नारगी बायर काढ़े। बायर काढ़े नारगी रे अमर बसावे धाम। संगति करजो संत की प्राणी कांई नुगरे सूं काम। संत अनेक हुया। हरिजन जाति रे मांयने संत हुया, नाम हो बिंजो जी महाराज। लेकिन बिंजो जी राजा साहब रे महल रे मांयने कोई बुआरो झाड़ो करता। बुआरो झाड़ो करता जणा एक दिन राजा री राजकुमारी ने देखी, जणा बिंजो जी महाराज मन में विचार करियो रे ब्याव करां जणा तो राजकुमारी साथे करां, नहीं तो ओ जीणो धिक्कार है। घर जार होई गया है, काम करणो बंद कर दियो। घरआळी पूछ्यो जणा कियो, पतिदेव रोटी जीम लो। कियो, रोटियां जीमां कोनी, ए रोटियां चोखी लागे कोनी। कियो, कांई हुयो? होणे कांई है, अबे तो ब्याव करां जणा राजा की राजकुमारी साथे कियां करां जणा तो जीणो है, नहीं तो ओ जीणो धिक्कार है। पतिदेव मुंडे रे आगे हाथ दियो पत्नी, अरे पतिदेव होळे बोलो थोड़ा होळे, कठे बात करियो, बा राजा की राजकुमारी है। राजा ने ठा पड़ गयो ना, तो घाणी रे मांयने घाल पील देला। बिंजो जी कियो, बा बातां री ठा कोनी। अबे तो ब्याह हुवे जणा बिरादरी हुवे जणा हुवे। अरे पतिदेव, जात का थे हरिजन हो। अरे बातां थे राजकुमारी परणीजण की करो, शर्म आणी चाहिए। बिंजो जी कियो, केड़ी शर्म आवे? बिंजो जी रोटी खाणी छोड़ दी है। अब बिंजो जी वाली पत्नी मन में विचार करियो के राजा री चाकरी रे मांयने पतिदेव ही नहीं गया, हूँ ही नहीं गी ना, तो राजा साहब ने ई बात रो पक्को ध्यान पड़ी। अरे पक्को ध्यान पड़ी ना, जणा आपां के तो मोर भले खूंटी में टांगो टेम। अब देखो, बा आपरी बिंजो जी पत्नी ही जकी राजा रे बुआरो झाड़ो करण वास्ते जावे। एक दिन गिवी, दो दिन गिवी, पर सजना अब देखो मुंडे री है जको चंचलाई मिनटां में दिखे, मोळापणो है जको दिख जाया करे। राजा साहब बुलाई, अठी आ बाई, थारे पतिदेव हाले आवे कोनी? के म्हारे पतिदेव ने तो हाले दो दिन हुया, बुखार चढ़े। कियो, नहीं, झूठ बोले तू। इयां कर बा गी परी, राजकुमारी ऊपर बैठी बैठी हुणाई। दूजोड़े दिन पाछी आई, जिस दिन राजकुमारी बोलाई, अठी आ, काले कांई ठा पिताजी हूँ तो झूठ बोल गई, लेकिन सही बात बता, थारे पतिदेव रे कांई हुयो? तू आखो दिन मोळी मोळी रेवे, ई मेल रे मांयने कीं न कीं कारण जरूर है। बा मन में विचार करियो, आज हाची बताणी पड़ी, आ बात तो आज नहीं तो काले छोड़े आई जाए। अरे पतिदेव तो नहीं तो ही जाई, रोटियां वोटियां जीमे कोनी, आज नहीं तो काले जाणे जाणे हाची बात बताई दो, वो जो भगवान करी जो हुई। बा हाथ जोड़ कियो, हाची बात बताऊं राजकुमारी जी, म्हारा पतिदेव अठे बुआरो झाड़ो करता। पण एक दिन थां पर नजर पड़ी जणा अब बे तो मने कहे के ब्याव करूं जणा तो राजकुमारी साथे करूं, नहीं तो ओ जीणो धिक्कार। इतनी बात करी राजकुमारी कियो, इतनी छोटी बात। ब्याव करण में तैयार हूं, जाके दे। इतनी बात की रे मन में बा विचार करियो रे, आ झूठ बोले राजकुमारी। इयां कर पतिदेव ने अठे बुलाणा चावे। बा कियो, देख भाई, थारे पतिदेव ने कहणो है के ब्याव मैं कर लेऊं, लेकिन 7 दिन 8 दिन लगातार दिन रात बिना खाया पिया 760 राम जी री सुमरना करणी पड़ी। और भगवान की कृपा हूं 7-8 दिन करी ना, बाद रे महीने म्हां कने आए जणा हूं ब्याव कर ल्यां। इतो काम करणो पड़ी। बा गई, बा जार कह्यो, पतिदेव, ब्याव री बात तो पक्की करी, पण एक काम करणो पड़ी। 7-8 दिन तक थाने लगातार बिना खाया पिया और भगवान की कृपा 760 भाव चौकी रे भजन करणा पड़ी, एकांत रे महीने बैठ परा और बाद रे महीने मैं थाऊं बा कियो ब्याव कर लेऊं। बा कियो, राजकुमारी वास्ते तो 8 दिन कांई, हूं एक महीनो ही रह सकूं। पींचो जी महाराज वन के महीने जार बैठ गया, 760 राम जी रो नाम है। और लेवता लेवता सजना एड़ी भगवान के नाम रे महीने लगनी लागी। गुरां से लगन लगाओ मेरा भाई, लगन लगाया बिना काल नी डरपे, जीव जाई एक दिन पल्ले रे मांई। हगळी चीजां पींचो जी भूल गया, ब्याव व्याव करणा रे बा भगवान ऊं प्रीति लागी है। हैं? मीराबाई लिखियो, नातो नाव को रे म्हासूं छिन भर तोड़्यो नी जाय। अब देखो, इयां करता करता महीनो खांड हुई गयो। पींचो जी महाराज एक जगह माथे बैठा है, राम राम करिया रे गांव रे महीने खबर लागी रे, एड़ा संत यहाँ पर गांव रे महीने आज एक महीनो हुयो बिना खाया पिया राम राम कर लिया। हगळे जार देखो पींचो जी रे पगां पड़े, आ बात राजा रे गई कानां रे। राजा साहब पूरे आपरे परिवार ने लेर पींचो जी रे पगां लागे रे भेंट चढ़ावणे लागा। जद पींचो जी री आंख खुली। जद पींचो जी विचार करियो, वाह भाई परमार्थ, हैं? ई नाव रे महीने नफो कितो है के कितो? पींचा बगड़े बुआर तोर तोई भरीजतो नहीं पेट। कृपा हुई भगवान की जद भूप चढ़ावे भेंट। हैं? पींचा बगड़े बुआरतो, राजा रो महल बुआरतो, कीं कमातो बी हूं पेट भरीजतो कोनी। लेकिन राम जी री कृपा ही, राम जी रे नाव रे महीने इतो नफो, बैठे बैठे री देखो भूप भेंट चढ़ा दिया। हैं? ऐसे पींचो जी महाराज होया है। तो बी टेम रे महीने संत कांई सेन जी ने केवे रे कांई बातां। अरे केवे सेन जी, राम राम। अरे सुणो म्हारा। बहुत बहुत धन्यवाद दानदाताओं को। चिड़ी चांच पर ले गई, नदी ना घटिया नीर, धर्म करिया धन ना घटे, आ बात कह गया संत कबीर। तो सेन जी संत कहने लागा, अरे केवे संत जन सुणो म्हारा सेन जी, अरे जे जावो राजा ताई। ये चेतो रे राजा भली रे विचारे। ये नहीं तो मारी दे माताई। बोलो राम जी महाराज की। सेन जी राजा रे द्वारे जावणे लागा, संत कहवणे लागा, देखो सेन जी, थे म्हारी सेवा रे मांयने रुक्या हो। केवे संत जन, सुणो सेन जी, थे जाओ राजा रे ताई, के तो राजा भली विचारे, नहीं तो आ म्हारी देह थां ताई। के तो राजा भली विचार दे, थाने छोड़ दे, यदि फांसी को हुक्म जारी करे, घाणी में पिलणी जाइया, मैं थारे वास्ते हाजिर हूँ। इतनी बात कही, सेन जी कियो, ओहो, ये तो भगवान का रूप है, हाँ? सेन जी देखो, खाता खाता रवाना होया, राजा साहब के कने गया। आखिर राजा साहब अडीके। जार सेन जी ने कहवणे लागा, हे राजा, आप धणियां रा राजा हो, आप बताओ कांई कारण मने बुलायो? तो सेन जी कहवणे लागा, हे राजा, केवे सेन जी सुणो म्हारा राजा, अरे कियां रे बुलायो, अरे कियां रे बुलायो, कारण कांई।